नमस्कार यूट्यूब चवन भाईना कार्यक्रम परिसर मध्य को आपण मानक समस्त को आम स्वागत जनाऊँ सुधीवृंद से दिन रेडवार्ड किपलिंग कही ओ ईस्ट इज ईस्ट एंड वेस्ट इज वेस्ट एंड नेवर द ट्वेन शैल मीट अर्थात पूर्व रही पूर्व होई पश्चिम पश्चिम होई ए दुईटीर मिलन केबे हे घटेब ना अर्थात प्राच्य और पाश्चात्यर मिलन एक असंभव व्यापार बोली से दिन रेडवार्ड किपलिंग आम मान कही किंतु आज आम एभली जड़े महनीय व्यक्तित्व निकट को आसीछे जहाँ निकट में आधुनिकता एवं परंपरा पूर्व एवं पश्चिम उभयर एक अपूर्व समन्वय आपण मैंने देखा पाइबे से आउ कई नुहति से होउचंती आमर यूनिटेक रेसिडेंशियल कॉलेजर उद्भिद विज्ञान अध्यापिका श्रीमती स्मिता राणी कर महोदया आसंतु आम कार्यक्रम परिसर मध्य को आम स्वागत करिबा। मैडम नमस्कार आम कार्यक्रम परिसर मध्य को आपको स्वागत करुछु। आपण पाखक आम जीवु किछि प्रश्नोत्तर कार्यक्रम नहीं किछि प्रश्न आम आपको पूछा करूँ गोटिक पर गोटे प्रश्नर उत्तर आपण आम मानक देवे आपणकर प्रतिटी प्रश्नर उत्तर आम दर्शक बंधु मान खूब उपादेय निश्चित भाव में प्रमाणित हो तेरे ता पूर्व मैडम आम जानवा चाहबू जे आपण चाकरी करने को कहीं मन पड़े प्रथम कथा है पाठ पढ़ी स्त्री लोक मैंने इकोनॉमिक बैलेंसटा मेंटेन करवा स्वामी की सहयोग करवा सेटा आजिकल दिन निहाती दरकार तेणुक भाविली घरे बसवा अपेक्षा चाकरी करके इकोनॉमिक बैलेंसटा मेंटेन करि परिबी सेल्फ डिपेंडेंट हो परिबी। बहुत धन्यवाद बहुत सुंदर कथा एवं आपणकर इकोनॉमिक इंडिपेंडेंस पाइबा पई प्रेरणा कोठु पाइबे? प्रेरणा पाइली माने घरे माँ सब बेले पूजा पूजी करती। अच्छा जानिथिबे ब्राह्मण घरे बहुत पूजा पूजी हुई। अच्छा सेथिरु माणवसा गोटे माँ सब बेले कहती लक्ष्मी घरे थिले सब अछंती लक्ष्मी सरस्वती पाठ निहाती दरकार तेणु लक्ष्मी होचंती धनर देवी धन तो आजिकल बसिले हबनी ना तेणु चाकरी कले धन आसिला उपार्जन हैला समय भी सुंदर सुंदर कथा आपण कहचंती जे पिला दिने आपण घरे थिला बेले घरे जो मानवसा गुरुवार दिन मानकर लक्ष्मी पुराण पाठ हुए से लक्ष्मी पुराण आपण पाइचंती इंस्पिरेशन लक्ष्मी होचंती धनर देवी जहाँ आपण कहले आ धनर देवी हेतिबार प्रकृत रे जो टक्कर तांको देइथिले श्रीजुक्त जगन्नाथ तांको से परास्त करी क्षम हो पारि जगन्नाथ शेष सरेंडर कले एवं श्री मंदिर लक्ष्मी प्रवेश है। बहुत धन्यवाद चमत्कार तथ्य से आम दर्शक बंधु मान बढ़िया कथा कहते लक्ष्मी पुराण भीतर से इन्स्पिरेशंस पाई आपण मैंने बुझीपे ये आधुनिकता सहित परंपरार कि एक अपूर्व समन्वय जीवन में घटी। वर्तमान आम जावा आम प्रश्नोत्तर भीतर को आज प्रथम प्रश्न आम आपको पूछा करने जीवु आम हाथ में समय बहुत कम रही तेणु गोटिक पर गोटे प्रश्न जहाँ आम निकट में रही आपको पूछा करूँ एवं आम दर्शक बंधु मैंने निश्चित भाव में उपकृत हे ये प्रश्न गुड़िकर सठिक उत्तर प्राप्त हो पारे। प्रथमटी अति सहज प्रश्न मुझे आपन को पचारि आम देशर जातीय पशु किए आप कहे बाघ मुझे पचारि आम देशर जातीय पक्षी किए आप कहे मयूर मुझे पचारि आम देशर जातीय फूलर ना कौन आप कहे पद्म फूल मुझे पचारि आम देशर जातीय फलर ना कौन आप कहे मैग्निफेरा इंडिका मैंगो हूँ आम देशर जातीय फल मुझे पचारि आम देशर जातीय नदी किए आप कहे गंगा नदी ठीक सही भाई जेहेतु आपण होचंती उद्भिद विज्ञान अध्यापिका तेणु उद्भिद संपर्कित एक प्रश्न आम देशर जातीय वृक्ष बा नेशनल ट्री ऑफ इंडिया क्यों गछ को कहा बरगछ बहुत धन्यवाद चमत्कार उत्तर से आम देइचंती बरगछ होची आम देशर जातीय वृक्ष अति सहज प्रश्न थिला छोट छोट पिला मान पई ए प्रश्न प्रकृत रे उद्दिष्ट तेबे बरगछ संपर्क रे एही थिला कि हम प्रश्नटी करलु कारण हमर जने कवि लिखिचंती बरगछ जार योग्य पुत्रवत भूस्पर्शी ओहळ स्तंभे परिणत बरगछर प्रतिटी ओहळ गोटे गोटे निजे गोटे गोटे मूल परिणत हो स्तंभ भाया रहती गछ को धारण करती यह हूँ शक्ति सामर्थ्य और दृढ़तार प्रतीक से आमर जातीय वृक्ष चमत्कार उत्तर आप बर्तमान आम जा द्वितीय प्रश्न निकट परंपरा भीतर पुराण साहित्य भीतर ये प्रश्नटी आम उत्तरित कर जानते शिवंकर ससुर होती दक्ष एवं शिव विवाह करते दक्षर कन्या सती को
କୌଣସି କାରଣବଶତଃ ଯେତେବେଳେ ଦକ୍ଷ ଗୋଟିଏ ଯଜ୍ଞର ଆୟୋଜନ କଲେ, ଯାହାକୁ ଦକ୍ଷ ଯଜ୍ଞ ବୋଲି କୁହାଯାଏ, ସେ ଯଜ୍ଞ ସମୟରେ ସେ ସବୁ ଦେବତାମାନଙ୍କୁ ଡାକିଲେ, ମୁନି ଋଷିମାନଙ୍କୁ ଡାକିଲେ, କିନ୍ତୁ ନିଜର ଜୁଆଇଁ ଶିବଙ୍କୁ ସେ କୌଣସି ନିମନ୍ତ୍ରଣ ଜଣାଇଲେ ନାହିଁ। ଶିବଙ୍କୁ ଜଣାଇଲେ ନାହିଁ କି କନ୍ୟା ସତୀଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଜଣାଇଲେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସତୀ ବାପ ଘରେ ଏ ଯଜ୍ଞର ଆୟୋଜନ କରାଯାଉଛି ବୋଲି ସେ ସ୍ୱତଃସ୍ଫୂର୍ତ୍ତ ଭାବରେ ଯିବାକୁ ବାହାରିଲେ। ଶିବ ମନା କରୁଥାନ୍ତି, ତଥାପି ସେ ଯିବାକୁ ବାହାରିଲେ। ପରିସ୍ଥିତି ଏହା ହେଲା, ସତୀ ପହଞ୍ଚିବା ପରେ ଦକ୍ଷ ଶିବଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ସତୀଙ୍କ ଆଗରେ ଅତି ଖରାପ କଥା ସବୁ କହିଲେ। ତେଣୁ ସତୀ ତାହା ସମ୍ଭାଳି ପାରିଲେ ନାହିଁ। ସ୍ୱାମୀଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଏଭଳି ବାକ୍ୟ ସେ ସହ୍ୟ କରିପାରିଲେ ନାହିଁ। ସେହି ଯଜ୍ଞକୁଣ୍ଡରେ ସେ ଝାସ ଦେଲେ। ଯଜ୍ଞକୁଣ୍ଡରେ ଝାସ ଦେଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବା ପରେ ତାଙ୍କର ଦଗ୍ଧୀଭୂତ ଶରୀରକୁ, ଅର୍ଦ୍ଧଦଗ୍ଧ ଶରୀରକୁ ଶିବଙ୍କ ପାଖକୁ ଯେତେବେଳେ ଖବର ଗଲା, ସେ ଆସି ପହଞ୍ଚି ତାକୁ ଧାରଣ କଲେ ଏବଂ ତାଣ୍ଡବ ନୃତ୍ୟ ଆରମ୍ଭ କଲେ। ସତୀଙ୍କର ମୃତ୍ୟୁର ସମ୍ବାଦ ପାଇଲା ପରେ ଏବଂ ତାଣ୍ଡବ ନୃତ୍ୟ କରୁଥିବା ସମୟରେ ଶିବଙ୍କ ଆଖିରୁ ଦୁଃଖଦ ଅଶ୍ରୁ ସବୁ ବହିବାକୁ ଲାଗିଲା। କୁହାଯାଏ, ଲୋକବିଶ୍ୱାସ ରହିଛି, ପୁରାଣରେ ଉଲ୍ଲେଖ କରାଯାଇଛି ଯେ ଶିବଙ୍କ ଆଖିର ଏହି ଦୁଃଖଦ ଅଶ୍ରୁ ଯେଉଁ ଯେଉଁ ସ୍ଥାନମାନଙ୍କରେ ପଡ଼ିଲା, ସେଠି ଗୋଟିଏ ପ୍ରକାର ଗଛର ଉଦ୍ଭବ ଘଟିଲା। ଆପଣଙ୍କୁ ଆମର ପ୍ରଶ୍ନ, ମୁଁ ପୁଣି ଆଉଥରେ ଆପଣଙ୍କୁ ମନେ ପକାଇ ଦେବାକୁ ଚାହେଁ ଯେ ଆପଣ ହେଉଛନ୍ତି ଉଦ୍ଭିଦ ବିଜ୍ଞାନର ଅଧ୍ୟାପିକା। ତେଣୁ ଉଦ୍ଭିଦ ସମ୍ପର୍କିତ କେତୋଟି ପ୍ରଶ୍ନ ଆମେ ରଖିଛୁ। ପ୍ରଶ୍ନଟି ହେଉଛି ଯେ ସେଦିନ ଶିବଙ୍କ ଆଖିର ଏଇ ଯେଉଁ ଦୁଃଖଦ ଅଶ୍ରୁ ଭୂପୃଷ୍ଠରେ ନିପତିତ ହେଲା, ଯେଉଁ ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ନିପତିତ ହେଲା, ସେଠାରେ କେଉଁ ବୃକ୍ଷର ଉଦ୍ଭବ ଘଟିଲା ବା କେଉଁ ବୃକ୍ଷ ଜନ୍ମ ନେଲା? ଉଦ୍ଭିଦ ବିଜ୍ଞାନ ସମ୍ବନ୍ଧୀୟ, କିନ୍ତୁ ପରମ୍ପରା ସହିତ ରହିଛି। ୟାକୁ ଆମ ପରମ୍ପରାରେ ଭାରି ମାନ୍ୟ, ଏ ଗଛକୁ ମଧ୍ୟ ବହୁତ ଉଚ୍ଚ ମାନ୍ୟତା ଦିଆଯାଇଛି। ଶିବଙ୍କ ଆଖିର ଦୁଃଖଦ ଅଶ୍ରୁ ରୁଦ୍ରାକ୍ଷ ସଠିକ ଉତ୍ତର। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଚମତ୍କାର ଉତ୍ତର ଦେଇଛନ୍ତି ମ୍ୟାଡାମ ଆମମାନଙ୍କୁ। ଆମର ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁମାନେ ମଧ୍ୟ ଚମତ୍କାର ଉତ୍ତର ପାଇଛନ୍ତି। ଏ ଗଛର ନାଁ ହେଉଛି ରୁଦ୍ରାକ୍ଷ। ରୁଦ୍ରଙ୍କର ଯେହେତୁ ଆଖିରୁ ଯେଉଁ ଅଶ୍ରୁ ବିଗଳିତ ହେଲା, ସେଇ ଦୁଃଖଦ ଅଶ୍ରୁରୁ ଏହାର ଉଦ୍ଭବ ଘଟିଛି। ତେଣୁ ଏହାର ନାଁ ହେଉଛି ରୁଦ୍ରାକ୍ଷ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯିବା ଆମର ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ନିକଟକୁ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ଏକ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ସମ୍ପର୍କିତ ପ୍ରଶ୍ନ। ମୋର ବିଶ୍ୱାସ ରହିଛି ଏ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣ ଦେଇପାରିବେ, କାରଣ ଏ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ଓଡ଼ିଶାରେ ତଥା ଭାରତବର୍ଷରେ ଏକ ଅତି ପରିଚିତ ଆଉ ଲୋକପ୍ରିୟ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ। ଯୁଦ୍ଧ ପରେ ପାଣ୍ଡବମାନଙ୍କର ଅଶ୍ୱମେଧ ଯଜ୍ଞ ନିମନ୍ତେ ଏହି ଖାଦ୍ୟଦ୍ରବ୍ୟର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିଲା। ତେଣୁ ପାତାଳପୁରୀକୁ ଗୋଟିଏ ଦୂତ ପଠାଗଲା। ପାତାଳପୁରୀକୁ ଯାଇଥିବା ଦୂତ ରାଣୀ ବାସୁକୀଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଏ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥଟି ମାଗିଲା, ସେତେବେଳେ ରାଣୀ ବାସୁକୀ ନିଜର କନିଷ୍ଠ ଅଙ୍ଗୁଳିର ଗୋଟିଏ ପବ କାଟି ତାକୁ ଦେଲେ ଏବଂ କହିଲେ, ଏହାକୁ ନିଅ, ଏହାକୁ ଯଦି ଭୂଇଁରେ ପୋତିବ ତେବେ ଏ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥଟି ଜନ୍ମ ନେବ। ଅର୍ଥାତ୍ ଆପଣଙ୍କୁ ଆମେ କହିବାକୁ ଚାହୁଁ, ପବରୁ ହିଁ ଏ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥର ସୃଷ୍ଟି। ଏହା ଏକ ଲତା ଜାତୀୟ ଉଦ୍ଭିଦ। ଏଥିରେ ଫୁଲ, ଫଳ କି ମଞ୍ଜି ହୁଏ ନାହିଁ। ଆଉ ନାଗଲୋକର ଅତି ପ୍ରିୟ ଜିନିଷ ହେଇଥିବାରୁ ବା ନାଗଲୋକରୁ ଏହା ଆସିଥିବାରୁ ଏ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥର ସଂସ୍କୃତରେ ଏକ ନାମ ହେଉଛି ନାଗବଲ୍ଲୀ। ଆପଣଙ୍କୁ ଆମର ପ୍ରଶ୍ନ, ଏଠାରେ କେଉଁ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ସମ୍ପର୍କରେ ଆମେ ପ୍ରଶ୍ନ କରୁଅଛୁ? ନାଗବଲ୍ଲୀ ଏବଂ ଅତି ଶୁଭ କାମ ମାନଙ୍କରେ ଲାଗିଥାଏ ଏବଂ ଅତି ପରିଚିତ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ। ଯଦିଚ ଏହା ଏକ ମୁଖ୍ୟ ଖାଦ୍ୟ ନୁହେଁ, କିନ୍ତୁ ଖାଇସାରିବା ପରେ ଭୋଜନ ପରେ ନାଗବଲ୍ଲୀ ଭୋଜନ ପରେ ଏହାର ବହୁତ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଖାଦ୍ୟକୁ ହଜମ କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ଆପଣଙ୍କୁ କହିବାକୁ ପଡ଼ିବ, ଏଇ ଲୋକପ୍ରିୟ, ଓଡ଼ିଶାରେ ଭାରି ଲୋକପ୍ରିୟ, ଭାରତବର୍ଷରେ ବି ଭାରି ଲୋକପ୍ରିୟ। ନାଗବଲ୍ଲୀ କହିଲେ ଆପଣ କେଉଁ ପାନ? ଆର୍ ୟୁ ସିଓର? ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଚମତ୍କାର ଉତ୍ତର ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଇଛନ୍ତି। ଏ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥର ନାଁ ହେଉଛି ପାନ, ଯାହାକି ଏକ ଶୁଭ, ବହୁ ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗିଥାଏ। ଏବଂ ପାଣ୍ଡବମାନଙ୍କର ଯେତେବେଳେ ଯୁଦ୍ଧ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଅଶ୍ୱମେଧ ଯଜ୍ଞର ଆୟୋଜନ କରାଗଲା, ସେହି ସମୟରେ ଏ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିଥିଲା। ଏବଂ ଯାହା ଆମେମାନେ କହିଲେ, ଏହା ଏକ ଲତା ଜାତୀୟ ଉଦ୍ଭିଦ। ପବରୁ ଏହାର ସୃଷ୍ଟି। ଫଳ, ଫୁଲ କି ମଞ୍ଜି ଏଥିରେ କିଛି ହୁଏ ନାହିଁ। ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯିବା ଗୋଟିଏ ଫଳ ନିକଟକୁ। ମୋର ବିଶ୍ୱାସ ରହିଛି ଏ ଫଳ ସମ୍ପର୍କରେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସଠିକ ଉତ୍ତର ଦେଇପାରିବେ, କାରଣ ଏ ଫଳ ମଧ୍ୟ ଗଛ ସହିତ ଜଡ଼ିତ। ବିନା ଗଛରେ ଫଳ ନାହିଁ। ତେଣୁ ଏଭଳି ଗୋଟିଏ ଫଳ ସମ୍ପର୍କରେ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ କରୁଛୁ। ଆପଣ ଜାଣିଲେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେବେ। ଏ ଫଳର ବିଭିନ୍ନ ଭେରାଇଟିଜର ନାଁ ଯାହା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ କହିବି। ଆପଣ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟା ରାୟଙ୍କ ନାଁ ଶୁଣିଛନ୍ତି, ଫଟୋ ବି ତାଙ୍କର ଦେଖିଛନ୍ତି, ତାଙ୍କର ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଦେଖିଛନ୍ତି।
आपण सोनिया गांधी ना शुणी जे कि राजनीति भितर रही आपण सचिन तेंदुलकर ना शुणी प्रसिद्ध क्रिकेट तारका जे कि भारत रत्न उपाधि पाई आपण अखिलेश यादव ना शुणी वन ऑफ द यंगेस्ट चीफ मिनिस्टर्स इन द हिस्ट्री ऑफ उत्तर प्रदेश अखिलेश यादव आपण नरेंद्र मोदी ना शुणी इतिहास सृष्टिकारी प्रधानमंत्री भारत वर्षर आपण जानिले आश्चर्य हेबे ये गोटे फल ए फलर विभिन्न भेराइटीज ना हूँ ऐश्वर्या सचिन सोनिया अखिलेश यादव नरेंद्र मोदी इत्यादि आपण को आम प्रश्न यह क्यों फल अटे क्यों फलर विभिन्न भेराइटीज ना हूँ नरेंद्र मोदी ऐश्वर्या सोनिया सचिन अखिलेश यादव आंब आंब राजा हाजी मुल्ला हाजी कलीमुल्ला खान उत्तर प्रदेश मालियाबाद आंब राजा कह बहुत धन्यवाद एवं से पद्मश्री उपाधि पाई सी स्पेसिफिक भेराइटी सब डेभलप कर आंब संपर्क में आम मान सूचना कर बहुत धन्यवाद नरेंद्र मोदी भेराइटी जो आंब खाई देखी बजार आवेलेबल 450 ग्राम एवरेज ओजन होती 450 ग्राम आ भारी मीठा आंब एवं ये सब भेराइटीज ना मैडम आम मान कहले यह जे आंब जहाँ फल मान राजा बोली कहुए जहाँ भारत जातीय फल बोली कहुए ता सहित आम परिचित कराइले बहुत धन्यवाद। बर्तमान आम जीवा आउ गोटे फल निकट आम मैडम आपको आउ गोटे फल निकट को नहीं जाऊँ जो फल को कहुए द फ्रूट ऑफ सिविलाइजेशन यह हूँ सभ्यतार फल कास्पियन ह्रद कूल जो आर्य मान पृथ्वीर विभिन्न स्थान को गमन करने कथा इतिहास लिखा जाए जे आर्य मान सहित ए फल गछटी पृथ्वीर विभिन्न स्थान को व्यापिला तेणु यह सभ्यतार फल बोली कहुए गोटे लोक कथा रही जे मनीष को सुख और आनंद देवाई ए फल कुआड़े तार रक्त निगाड़ी दे था आपण को आमर प्रश्न एटी क्यों फल अटे जहाँ फ्रूट ऑफ सिविलाइजेशन बा सभ्यतार फल बोली कहुए मनीष को सुख और आनंद देवाई ए फल तार रक्त निगाड़ी दे थाए बोली गोटे कथा रही फ्रूट ऑफ सिविलाइजेशन ग्रेप्स ग्रेप माँ जहाँ ओडिया में कहू अंगूर बहुत धन्यवाद चमत्कार उत्तर मैडम आम देखते ये फलटीर ना हूँ अंगूर एवं जहाँ सभ्यतार फल बोली कहुए एवं मनुष्य सभ्यतार विकास सहित ए फल मनीष सहित घूरी बुड़ी पृथ्वीर विभिन्न प्रांत मैडम बर्तमान आम आपको नहीं जीवु आउ गोटे विषय वस्तु भर ए पर्यंत तो आम आपण को प्रायतः उद्भिद सहित संलग्नित किसी प्रश्न पूछा कर बर्तमान आम आपको नहीं जीवु जेहेतु आपण विज्ञान विभाग अध्यापिका विज्ञान संपर्क में बहुत सुंदर धारणा आपंकर रही जो ज्ञान चिरंतन सत्य कथा को आखि आगे देखाई दिए बा प्रमाण कर बोधगम्य कराए ताको विज्ञान कहुए आ विज्ञान जगतर राणी बोली जहाँ कहुए जो विषय वस्तु टी दैट इज कॉल्ड मैथमेटिक्स ता हूँ गणित तेणु आम गणित भीतर को आपको नहीं मैडम मुझे आपको पचारि 3 छेली प्लस 2 छेली समान केते छेली हेबे आपण कौन कह 5 छेली कहे 1 छेली प्लस 7 छेली समान 8 छेली मुझे पचारि 3 मेढ़ा प्लस 2 मेढ़ा आपण कहे 5 मेढ़ा मुझे पचारि 3 छेली प्लस 2 मेढ़ा आपण कौन कहे 3 छेली प्लस 2 मेढ़ा कारण छेली सहित छेली मिसिबो मेढ़ा सहित मेढ़ा मिसिबो छेली सहित मेढ़ा मिसिबो किंतु आपण को हमर प्रश्न ए रे केते मिसैले बी हबो व्हाट शुड बी एडेड विथ ए टू गेट बी ए रे केते मिसैले बी हबो हम देखिबा मैडम आपण पिलां तो पढौ ए प्लस बी माइनस ए कैंसल बी करेक्ट आंसर बहुत धन्यवाद ए रे बी माइनस ए मिसैले बी हेबो चमत्कार उत्तर मैडम आपको देइचंती जेहेतु बी माइनस ए आप मिसैबे तेणु प्लस ए माइनस ए विल बी कैंसल एवं बी रहिबो एवं बी आमे पाई परिबा बहुत धन्यवाद। वर्तमान आमे जीवा आमर परवर्ती प्रश्न निकट मैडम परवर्ती प्रश्नटी आमे गोटे पहड़ी संपर्कित प्रश्न आपन पूछा करबा चाहिए आपण जानिचंती जो लोक कथा रही ढग आकार रही जेतबले ताहा गद्य आकार पद्य आकार को जाए गद्य पद्य हो जाए ताकू ढमाड़ी बोली कह जाए एवं जेतबले से किसी प्रश्न संयोजित हुए ताकू पहड़ी बोली कह जाए
आज गोटे पहड़ी निकट को आम आपको नहीं जीवु गोटे जोड़े एग्जांपल आपको दूसरी मुझे आपको पूछा करी पवन ताहार आहार से खाई गोईठा पाहार आप कौन कहे ये हूँ फुटबल मुझे आपको पचारि मामू घरे गोटे गाई राति पाइले मोटे ना आप कौन कहे ये हूँ आकाश तारा तेणु पहड़ी सहित किसी प्रश्न जड़ित सेमती गोटे पहड़ी प्रश्न टी शुण प्रश्न मुझे दास बेनुपुर प्रसिद्ध शिशु साहित्यिक जी कि पिला किसी पहड़ी कर विज्ञान संपर्कित पहड़ी छोट छोट पिला या गोटे सुंदर पुस्तक रही दास बेनुपुर जने सम्मानस्पद व्यक्तित्व विशिष्ट शिशु साहित्यिक तांकर गोटे जोड़े पहड़ी आपण आगे उपस्थापन करुच्ची सकाळू आसे संजरे जाए ये लिभर न थाई पानी उठाए ये कौन अटे आप जानते जो नलकू आम कर लिभर लगी था बिना लिभर नलकू काम करिवनी किंतु ये गोटे जिनिस ये सकाळू आसे दिन सारा काम करे संजरे जाए आ लिभर न थाई पानी उठाए यह कौन अटे चिंता करंतु कुनी कुनी पिला मान ये प्रश्न सूर्य सठिक उत्तर बहुत धन्यवाद चमत्कार उत्तर मैडम आम देती सूर्य जी कि सकाळू आसती उदय हुंती संध्या बेले अस्त हो जाती आ दिन सारा तांकर जो उताप बल से पानी को ऊर्ध्वगामी कराती लिभर नहीं बिना लिभर करती बहुत धन्यवाद आउ गोटे प्रश्न जेहेतु बटानी सहित आपणकर जूलोजी प्राणी विज्ञान अति निकटतर भाव जड़ित एवं उभय को कह जाए बायोलॉजी से दृष्टिकोण आम गोटे प्राणी निकट को जावा प्राणीटीर संपर्क में जो पहड़ी रही शुणु माटी रे रहे मु पानी रे रहे आंकुड़ी लगाई आहार खाए कहिल देखी अंडा दिए सिना नुहे मु पक्षी मु किए माटी रे रहे मु पानी रे रहे आंकुड़ी लगाई आहार खाए कहिल देखी अंडा दिए सिना नुहे मु पक्षी मु किए अटे आंकुड़ी लगाए माने जीभ बाहर करिकी जीभ लंबा जीभटे बाहर करे बेंग बेंग सठिक उत्तर बहुत धन्यवाद चमत्कार उत्तर मैडम आमको देइचंती एइटी होची बेंग जे कि उभयचर प्राणी एवं सी माटी रे पानी रे रहे आ आंकुड़ी लगाई आहार खाए चमत्कार उत्तर वर्तमान मैडम आमे जीवा गोटे पुराण सहित संलग्नित एक विषय वस्तु भर आप जानते पृथ्वीर सर्वबृहत महाकाव्य होची महाभारत यह संस्कृत भाषा रे मूलतः लिखा या लिखिं वेद व्यास व व्यासदेव जे कि वेदर विभागीकरण करते पृथ्वीर ये सर्वबृहत महाकाव्य महाभारतर श्लोक संख्या हूँ 1 लाख प्रकृत में महाभारत व्यास लिखिले व्यास डिक्टेशन डाकी लिखिले प्रभु श्री गणेश जहाँ को आम विद्यार आराध्य देवता बोली मानिचे अच्छा जितेबाला व्यास डिक्टेशन डाकिले आ गणेश महाप्रभु लिखिले आजिकल भूरी से बालारपुर पेपर जेके बण पेपर नाला से भूर्जपत्र तालपत्र उपर लिखा जाऊला आजिकल भली बल पॉइंट पेन नाला कि डट पेन नाला कि फाउंटेन पेन नाला ताकू करणी बा लेखनी साहाय्य लिखा जाऊला आपण को आम प्रश्न जेतबले व्यास डिक्टेशन डाकिले आ गणेश महाप्रभु लिखिले से गणेश महाप्रभु तांकर करणी भाव बा लेखनी भाव कौ जिनिस को व्यवहार करते चेष्टा कर कहीदे पार चेष्टा कले गणेश दांत कौ दांत कौ दांत तो भंगा दांत एक दांत कह जाए भंगा करेक्ट आंसर सेटा करणी परे व्यवहार करेक्ट आंसर चमत्कार उत्तर मैडम आमको देइचंती गणेश को एकदंत बोली कहा जाए कारण ताकर गोटे दांत भांगी जाइछि जो दांतटी भांगी जाइथला से भंगा दांतटी को से लेखनी बा करणी भाव व्यवहार करथिले आपन तार गोटे इतिहास अछि तरे परशुराम आसी थांती दर्शन करिया पई शिवं को एवं गणेश तांकर पथरोध कले कहले आपण जाई दर्शन करि परिबे नाही पितांकर आज्ञा नाही परशुराम कहिले मते केही अटकई परिबे नाही त गणेश आ परशुराम भितर युद्ध होला परशुराम तांकर परशु द्वारा गणेशंकर गोटे दांत भांगी देइथिले सेई दांतटी की गणेश सुरक्षित कर रखिथिले गोटे ऐतिहासिक कार्य संपादन करिवे बोली से समय आसी जो व्यास अनुरोध कले
ଯେ ଆପଣ ଦୟାକରି ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ, ଆପଣ ମୁଁ ଡିକ୍ଟେସନ୍ ଡାକୁଛି ଆପଣ ଲେଖନ୍ତୁ। କଣ୍ଡିସନ୍ ମଧ୍ୟ କରିଥିଲେ ଗଣେଶ ଯେ ମୁଁ ଲେଖିବି କିନ୍ତୁ ଲେଖିଲା ବେଳେ ମୋର କରଣୀ ଯେମିତି ଅଟକି ଯିବ ନାହିଁ। ବ୍ୟାସ ବି କଣ୍ଡିସନ୍ କରିଦେଲେ ଆଜ୍ଞା ଠିକ୍ ଅଛି, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମୋର କଣ୍ଡିସନ୍ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ। କ'ଣ ନା ମୁଁ ଡାକୁଥିବା ଶ୍ଲୋକର ଅର୍ଥ ନ ବୁଝି ଆପଣ ଲେଖିବେ ନାହିଁ। ତେଣୁ ବ୍ୟାସ ଡାକୁଥାନ୍ତି ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଶ୍ଲୋକ, ଗଣେଶ ତାର ଅର୍ଥ ମାନେ ଚିନ୍ତା କରୁଥାନ୍ତି, ଅର୍ଥକୁ ବୁଝୁଥାନ୍ତି ଏବଂ ତାପରେ ଲେଖୁଥାନ୍ତି। ସେ ଲେଖିବା ଭିତରେ ପୁଣି ଆଉ ଥରେ ବ୍ୟାସ ନୂଆ ଶ୍ଲୋକଟିଏ ସୃଷ୍ଟି କରୁଥାନ୍ତି। ଏଇଭଳି ଭାବରେ ମହାଭାରତ ଲେଖା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯିବା ଆମର ଶେଷ ପ୍ରଶ୍ନ ନିକଟକୁ। ଆମର ଶେଷ ପ୍ରଶ୍ନ ଜଣେ ମହିଳାଙ୍କ ସମ୍ପର୍କିତ ପ୍ରଶ୍ନ। ପ୍ରଥମ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆରମ୍ଭ କରିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପଚାରିଥିଲି ଯେ ଆପଣ କାହିଁକି ଚାକିରି କରିବା ପାଇଁ ମନ ବଳେଇଲେ? ଆପଣ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଉଦାହରଣ ଦେଇଥିଲେ। ସମାଜ ଗଠନରେ ନାରୀମାନଙ୍କର କିଭଳି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ରହିଛି ସେ ସମ୍ପର୍କରେ ଆମମାନଙ୍କୁ ଅବଗତ କରିଥିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ତେଣୁ ଜଣେ ସଫଳ ନାରୀଙ୍କ ନିକଟକୁ ଆମେମାନେ ଯିବା। ତାଙ୍କ ସମ୍ପର୍କିତ ପ୍ରଶ୍ନଟିକୁ ଶୁଣନ୍ତୁ। ବୟସ ତାଙ୍କର ଏବେ ବୋଧହୁଏ ମାତ୍ର 31 ବା 32 ବର୍ଷ ହେବ, କିନ୍ତୁ ୟା ଭିତରେ ସେ ପଦ୍ମଶ୍ରୀ ଉପାଧି ପାଇସାରିଲେଣି। ପ୍ରକୃତରେ ସେ ଥିଲେ ଜଣେ ଜାତୀୟ ସ୍ତରର ଭଲ ଭଲିବଲ ଖେଳାଳି, ଅତି ଚମତ୍କାର ଖେଳାଳି ଥିଲେ। କିନ୍ତୁ ଦୁର୍ଭାଗ୍ୟକୁ 2011 ମସିହାରେ ସେ ଗୋଟେ ଟ୍ରେନରେ ଯାତ୍ରା କରୁଥାନ୍ତି, କିଛି ଦୁର୍ବୃତ୍ତ ତାକୁ ଆକ୍ରମଣ କଲେ। ତାଙ୍କୁ ପ୍ରତିହତ କରିବାକୁ ଗଲାବେଳେ ଦୁର୍ବୃତ୍ତମାନେ ତାଙ୍କୁ ଚଳନ୍ତା ଟ୍ରେନରୁ ଠେଲିଦେଲେ। ଚଳନ୍ତା ଟ୍ରେନରୁ ପଡ଼ିଯିବା ଯୋଗୁଁ ଆପଣ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେବେ, ତାଙ୍କର ଗୋଡ଼ କଟିଗଲା। 2011 ମସିହାର ଘଟଣା। 2011 ମସିହାରେ ତାଙ୍କର ଗୋଡ଼ କଟିଗଲା। କିନ୍ତୁ ଏ ଘଟଣାର ମାତ୍ର 1.5 ବର୍ଷ 2 ବର୍ଷ ପରେ ଆପଣ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେବେ, 2013 ମସିହାରେ ପୃଥିବୀର ସର୍ବୋଚ୍ଚ ଶୃଙ୍ଗ ଏଭରେଷ୍ଟ ଆରୋହଣ କରି ସେ ଏକ ରେକର୍ଡ ସ୍ଥାପନ କଲେ। ଅର୍ଥାତ୍ 2011 ମସିହାରେ ଗୋଡ଼ କଟିଯିବା ପରେ ସେ ଯେଉଁ ତାଙ୍କର ଯେଉଁ କୃତ୍ରିମ ଗୋଡ଼ ସେ ଲଗେଇଲେ, ସେ କୃତ୍ରିମ ଗୋଡ଼ ସାହାଯ୍ୟରେ ସେ ଏଭରେଷ୍ଟ ଆରୋହଣ କରି ସାରା ବିଶ୍ୱକୁ ଚମତ୍କୃତ କଲେ ଏବଂ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ପାଲଟିଗଲେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ। ସେଇଥିପାଇଁ ଭାରତବର୍ଷର ସରକାର ତାଙ୍କୁ ପଦ୍ମଶ୍ରୀ ଉପାଧି ମଧ୍ୟ ଦେଇଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କୁ ଆମର ପ୍ରଶ୍ନ, ଏ ମହିୟସୀ ମହିଳା କିଏ ଅଟନ୍ତି? ଅରୁଣିମା ସିହ୍ନା। ଚମତ୍କାର ଉତ୍ତର ଦେଇଛନ୍ତି ମ୍ୟାଡ଼ାମ। ଆମମାନଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଅଜସ୍ର ବଧେଇ ଆଜିର ଶେଷ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଇଛନ୍ତି। ଆମର ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ପାଇଁ, ଶ୍ରୋତା ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ପାଇଁ ଉତ୍ତର ଗୁଡ଼ିକ ଖୁବ୍ ଉପାଦେୟ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ, ଏବଂ ବିଶେଷ କରି ଶେଷ ପ୍ରଶ୍ନ ଯେଉଁ ଉତ୍ତର ସେ ଅରୁଣିମା ସିହ୍ନା ଦେଲେ, ସେ ଅରୁଣିମା ସିହ୍ନାଙ୍କର ଜୀବନ ଚରିତ ମଧ୍ୟ ପାଠ କରିବା ପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ନିବେଦନ କରିବୁ। ମଣିଷ ନିଜର ଶକ୍ତି ସାମର୍ଥ୍ୟ ବଳରେ, ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ବଳରେ କ'ଣ ସବୁ କରିପାରେ, କିଭଳି ସଫଳତା ପାଇପାରେ, ଅରୁଣିମା ସିହ୍ନା ହେଉଛନ୍ତି ତାର ଗୋଟିଏ ନିଦର୍ଶନ। ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ମ୍ୟାଡ଼ାମ ଆମ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିଥିବାରୁ। ଆପଣଙ୍କୁ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ତରଫରୁ ସାଧୁବାଦ ଜଣାଉଛୁ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁଗଣ, ଆପଣମାନଙ୍କୁ ନିବେଦନ କରିବୁ, ଦୟାକରି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣମାନେ ମେସେଜ ବକ୍ସ ନିକଟକୁ ଯିବେ ଏବଂ ଆମର ଆଜିର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆପଣଙ୍କୁ କିଭଳି ଲାଗିଲା ଜଣାଇବେ। ଏବଂ ତା ସହିତ ଏହା ମଧ୍ୟ ନିବେଦନ କରିବୁ, ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଯେଭଳି ଭୁଲି ନଯିବେ। ଚ୍ୟାନେଲ ଚବନ ଭାଇନା। ବର୍ତ୍ତମାନ ବିଦାୟ ନେବା ଏବଂ ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ ପୁଣି ଆମେ ଏକାଠି ହେବା। ନମସ୍କାର।